जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। बैरागी ददा, नावा नेवरनिन पार्वती लाने हे, नौकर संग गोठियाइस, नौकर हाथ के पानी नी पीस, आँखी के बइठ गे ददा माला जाप करे बर। पार्वती कथे आई, एती देखिस ते भतका, एती देखिस ते चटर्रा, आई, ये कइसे गोठियाइन बतराए दई, अउ आँखी मूंद के बइठ गे। पार्वती कहत आई, भजना नंदी, अभी आँखी मूंदे संझा उघारही कहा। वो नी उघारय ददा, वो बड़ विचित्र देवता हे। अब एक दिन, दू दिन थोरे हो, कतक दिन बीत गे आँखी मूंदे ददा। अजी नी करत ते काबर शादी करके ना आए? ते कइसे लड़की असन गोठियाथस हो? इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। तब शिव जी कहे लगे, पार्वती हो, जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अब तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला का शादी करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वो माईलोगन तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भाई, कोन हे तोला शंका हे ते? तब तो वो जटा म बइठे ते कोन हे ददा? पूछ ले वो कोन हे तेला। तेकर करेजा म तो आगी बरत रहय। पार्वती कथे, कस ओ बहिनी, तोला बइठना रहिस ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे? बोल। कही तब तो पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। पार्वती घुसिया के, गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती वो गंगा में बात ठंडे, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, किसो। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में फूट गे ते एक घांव त अब्बड़ हे, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटे, मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हटाव ना पार्वती कथे, तोरे सेती तो हे, वो मुड़ी में चढ़ाते नहीं ना झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज, ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कहे लगे, पार्वती जानना चाहती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन, किस ना तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तो पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे कि? पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कथे, तू सत्य कथे पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया, मैं जहर ला पी गेंव तभो बांच गेंव। पार्वती कथे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस ओ, अब प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना क्यों नहीं किया? अब बिना मांगे कोई चीज हे, कोनो थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अब तो कहा तो प्रभु, अब तो सुना दे, हे नी? पार्वती निवेदन करे लगे भोलेनाथ। तब रामचरित मानस ला पार्वती कर रखे शंकर जी महाराज, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राखे रहिसे। उही दिन पार्वती ल सुनाइस। कइसे? तैं रामचरित मानस ला हमन ला देवइया कोन हे वो? कोन दीस कथे? रमेश्वरी हे। पार्वती, पार्वती इच्छा नी करतिस त शिव जी बोलतिस नी, अउ नी बोलतिस त हमन पातेन। पार्वती अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल होगे शादी होय, हे नी, देवता मन बर बिहाव करे चंदा करके, अउ इहाँ लइका के पता न कहीं पता, देवता मन कथे हमन चंदा करके बर बिहाव करेन यार, अउ इहाँ लइका के पता न कहीं पता, त चलो शिव जी ल बोलबो, नी जा, एक झन ल लेस दिस। चंचल ले साके काम देवता हमन ल भुर्री बार दे हो। तब कइसे ब्रह्म ऋषि मन ल भेजिस, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। 10 साल के बाद शंकर जी जागे, पार्वती अउ शिव जी दोनों झन दाम्पत्य सूत्र म जुड़े हे, हे नी? पत्नी सेवा करत हे पति के, उहिचे खुसर के कोन मन? ब्रह्म ऋषि मन। खड़ा खड़ा साधु मन देखिन ते पार्वती सेवा करत हे शंकर जी के, शरमा गे। हव, साधु मन निकल गे, पार्वती घलो घुसिया गे शंकर जी बर। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, अउ जे पाथे ते तोरे करा आथे। हम शरम के मारे मरत हन, तोर का जही की। अरे बहू बेटी कक्ष म बिना पूछे थोरे चल देबे भाई, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अउ साधु मन ल का हे, गुस्सिया गे पार्वती। शिव जी कहे लगे, "कोन रे मोला गारी खवाथे ते?" शिव जी त्रिशूल धर के निकल गे, दिगंबर, आँखी ललिया हे ददा। कइसे? बघवा खर्री घलोक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन देखे भई गे, नी बाँचन, भुर्री बार दिही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्म ऋषि मन प्रणाम करिन, "प्रणाम भोलेनाथ, खुश रहो।" देवता मन ल कथे, "कइसे, किस ले आए हो? कच्छ म कब जाने होश हवास नहीं हे?" देवता मन कथे, "काला होश हवास कथस महाराज, इहाँ मार के मारे हमर होश गायब हे।" कोन मारत हे? कथे, "तारकासुर।" "किस ले आए हो?" "हमन दार चाउर करके बर बिहाव करेन महाराज।" हैं? अउ तोरे लइका ही ते तारकासुर मारही। शिव जी के दिमाग गरम हो गे गा, शादी कर देने से कुतरा जाएगा क्या? त एक झन देवता रहय ते कथे, "तोरे लइका मारही कि तब आए हन।" शिव जी के दिमाग गरम हे, शिव जी कथे, "अभी दे देव लइका, बोल, अभी दे देव का?" त एक झन कथे, "लइका बर तो 10 महीना लागथे का जी?" कहाथे, वो सही कहाथे बेचारा। त एक झन अउ देवता रहय ते कथे, "त 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे। 10 महीना ले अउ मार खाबो, देन देन भइया, देवइया देथे, तोर का जाही कि।" आगू म रहा के देवता कथे, "ले दे दे महाराज।" शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई कुटा म गिरा दिस। अउ उरई कुटा म गिरई त का बन गे? राजकुमार बन गे। शिव जी कथे, "जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी हरे ते मारही यार, हमन अमृत पियन ते भका भक मारत हे ते।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जाथे।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा। तब ले देवता मन कथे, "ए, सोक सोकहा कन हे, अभी उपज के खड़े होते मारही।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाएगी।" हाथ ले अइसे करिस ददा, एक, दो, त्री, 50 मुड़ी कही। इहाँ फोकस निकलथे देवता मन, मोरो निकलथे, फेर अंधियार में नहीं दिखत हे। छे ठन मुड़ी बन गे, अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर गा। देवता मन कथे, "अब पटक दिही तइसे लागथे भइया, है नी?" त एकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, "षट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाम।" एक दुर्गा मैया की जय। एकर नाम षडानन होही। शिव जी भाला दे दिस, देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तीर, कोनो तलवार, कोनो गदा, पद्म अर्पण करिन, देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन ओला। मजूर में बइठिस देवता मन संग, तारकासुर ल मारे बर जात हे ददा। बिना मारे बैरी, बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक को मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे, लड़ाई छिड़ गे ददा, उठाइस फाइबर मार दिस तारकासुर ल। कोन ह? शंकर जी पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर के राम नाम सत्य हो गे, लड़िन ते राक्षस मन मरिन अउ भागिन ते मन पताल लोक भाग। इंद्रासन मुक्त हो गे ददा, गद्दी में इंद्र देवता बइठ गे, देवता मन कथे, "हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज।" शिव जी कहे लग गे, "देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा।" कइसे? तुमन ल भगवान अमृत पिया दिस, अब अमृत ल पिया के तुमन भगवान ल भुला के सजा पाए जी। वो राक्षस हो तपस्या करिस ते गद्दी ल पाके, कइसे? वो गद्दी ल पाके अतका बिगड़ गे, त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन मार खा के सुधर गे, त आज गद्दी फेर मिल गे, त देवता हो त देवता असन करम करव। कइसे? परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। कइसे? ये छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा सुख देबे त सुख पाबे। वही बात तो बाबा तुलसी रामायण में लिख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये संदेश देथे शिव जी, देखा, दूसरा कन्हे के बारे में सोचा तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परहित सरिस धरम नहीं भाई, पर के हित करबे नहीं तेकर बरोबर पुण्य नहीं हे कहना। कइसे? पर के बारे में गलत सोचना च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई, दूसरा ल दुख देबे तेकर बरोबर पाप नहीं। त भाई हम गलत सोचबे च नहीं करबो दूसरा बर, त हमर बर गलत कोन सोचही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन मन ल साफ रखव, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। जे कपट छल छिद्र ल अपनाथे ते भगवान के प्राप्ति नहीं कर सकय। तो आत्मा निर्मल बना के रखव, अउ निर्मल रथे आत्मा तेकरे घर में भगवान के पदार्पण होथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये भाव, अब ये भाव लेके आपके बीच में कथा रखे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धन्यवाद हमर समस्त ग्रामवासी धतुरा के बुजुर्ग सियान मन ला, नौजवान साथी, माता मन अउ बाहर से आए हुए श्रोता समाज ला, जो तुमन तीन-तीन दिन ले सुंदर शिव जी कथा में सब शामिल हो, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। आगे अउ भगवान के कृपा होई त अउ आबो, ये दारी तीने दिन बर आए हन, अउ आबो ते दिन अब देखे जे कब बर बलही ते। हाँ, ओकर इच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर भगवान की जय, राम देवी देवताओं की जय, शिव महापुराण की जय, अवाही देवी देवताओं की जय, जय बोलैया की जय, भाग भाग सुतैया मन की जय, अपन अपन दई ददा की जय, अपन अपन घर वाला।